जय जोहार संगवारी हो, आज के वीडियो हमन बात करबो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री से सतनामी समाज के सच्ची घटना ऊपर आधारित एक ठन फिल्म आवत है, बलिदानी राजा गुरु बालक दास के। का डोली लेके आजा फिल्म कंट्रोवर्सी विवादों में फंसे रहिस, तो ऐसे ही एहू फिल्म हर कंट्रोवर्सी मुद्दा बात में घिरे हुए रही का? तो जानव आप मन पूरा बात। आखिर हमन बात करबो बलिदानी राजा गुरु बालक दास, आखिर एहर हवे कोन? जौन मन सतनामी समाज से हैं या फिर सतनामी धर्म के मानथे, ओमन के बताए के जरूरत नहीं है बलिदानी राजा गुरु बालक दास ये हवे कोन। खैर, ये बात सही है या फिर गलत है, एकर बारे में तो उतना पता नहीं है, लेकिन सोशल मीडिया के कुछ सूत्रों से हमन के पता चलिस कि गुरु घासीदास कर ओकर द्वितीय उत्तराधिकारी बलिदानी राजा गुरु बालक दास के जीवनी कहानी ऊपर ओमन एक ठन फिल्म तैयार करिन हे। लेकिन अगर देखे जाए तो विषय के मुद्दा बात तो यहाँ से खड़ा होवत है, जबकि डोली लेके आजा फिल्म सतनामी समाज से एक ठन आए रिस, अउ एहर बहुत ज्यादा कंट्रोवर्सी विवाद जैसे बात ला खड़ा कर दे हे रिनो समाज वाला मन। अब हालांकि देखना तो ये पड़ही कि ए फिल्म में भी का ऐसे ही कंट्रोवर्सी विवाद अउ तहलका मचही। आप मन के का लगथे, सतनामी समाज के चपेट में कौन सा फिल्म हर आए वाला है? ए फिल्म में जे एक्टर हर लीड रोल में किरदार निभाइस हे, वो एक्टर यानी ओम त्रिपाठी हर का बोलत हे इंटरव्यू के दौरान में, वो फिल्म के बारे में का खुलासा करत हे, एकर बारे में थोड़ा सा वीडियो क्लिप के झलक ला आप मन भी देखा। वो सारे कमर्शियल प्रोजेक्ट्स थे, चाहे वो फिल्में हो, चाहे टीवी सीरियल हो। और कमर्शियल और बायोपिक में यही सबसे बड़ा फ़र्क जो होता है, वो ये होता है कि कमर्शियल फिक्शन फिल्मों में आप कुछ गलती कर सकते हैं, लेकिन बायोपिक में किसी तरह की गलती की कोई गुंजाइश नहीं होती। तो ये बालक दास जी का जब मुझे किरदार मिला, तो इस किरदार को मुझे अच्छे से समझना पड़ा, अध्ययन करना पड़ा। अध्ययन करके अच्छे से समझ के लगभग 6 महीने खुद को तैयार करना पड़ा। उसके बाद फिर मैंने ये किरदार को निभाया, ताकि मेरे तरफ से किसी तरह की कोई गलती ना हो, क्योंकि ये सिर्फ एक किरदार नहीं है, ये करोड़ों लोगों की आस्था का विषय है। तो अब उनके दिल पे उतरना, ये मेरे लिए एक बहुत बड़ी जिम्मेदारी थी पूरे सतनामी समाज के लिए। मतलब, ये जो मेरे को जिम्मेदारी मिली है समाज से, इसको मेरे को पूरा करना था, तो मैंने जी जान लगा दी अपने इस कैरेक्टर के लिए। छत्तीसगढ़ का इतिहास है, छत्तीसगढ़ में जो प्यार मोहब्बत वाली फिल्म चलती है, वो बहुत अच्छी बात है, बननी चाहिए कमर्शियल फिल्में, लेकिन ये तो छत्तीसगढ़ का इतिहास है। और मुझे लगता है कि जो हमारी जनता है, वो ज़रूर इस इतिहास को देखना चाहेगी, क्योंकि इसमें राजा गुरु बालक दास साहेब जी की जीवनी पे आधारित है, उनकी शौर्य गाथा है। मतलब, अगर एक लाइन में इस फिल्म को डिस्क्राइब करूं, तो एक अमर योद्धा की अमर गाथा। खैर, सतनामी समाज के ए सच्चा घटना ऊपर आधारित ए फिल्म हर कंट्रोवर्सी विवाद मुद्दा वाला बात में फंसी या फिर नहीं फंसी, एकर बारे में अभी तक कुछ कहे नहीं जा सकत हे। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में सतनामी समाज के एक ठन सच्ची घटना ऊपर आधारित ए फिल्म आवत है, बलिदानी राजा गुरु बालक दास करके। अउ मैं सच कहूँ तो ए फिल्म के ट्रेलर ला मैं देखे तो मोके उतना खास नहीं लगिस। वही पुराना 2.5 साल पहले जो कुछ होए रहिस सच्चा घटना ऊपर आधारित, वही सब चीज के यहाँ दर्शाए के कोशिश करे हे। अगर मैं आप मन के बताऊं तो 250 साल पहले जो सतनामी समाज में जो कुछ घटना होए रहिस, वही सब चीज के फिल्म में प्रदर्शन करे के कोशिश करे जाही जैसे लगत हे। देखे जाए तो ए फिल्म में वीएफएक्स कर बहुत ज्यादा यूज करे गे हे, काबर कि काल्पनिक फिल्म है तो वीएफएक्स के तो गुंजाइश के बगैर कुछ हो ही नहीं सकत हे। मैं सच बताऊं तो ये फिल्म के ट्रेलर मोके तो उतना खास नहीं लगिस, हालांकि एकर फिल्म कैसे होही एकर बारे में तो मोके मालूम नहीं है, जब ये फिल्म आही तबे पता लगही। खैर, अगर आप मन के मन होही तो एक बार आप मन जाके देख लो, एकर ट्रेलर ला सुंदरानी यूट्यूब चैनल में भी डाल दिए गे हे, अउ आप मन एकर ट्रेलर ला देख के आप मन के मन होही तो आप मन फिल्म के भी देखे बर जरूर जाहू। आप मन के बता देहूं संगवारी मन, ये फिल्म हर 19 सितंबर के रिलीज होवइया है। हालांकि ये फिल्म के कई ठन सिनेमा घर मिलही, एकर बारे में अभी कुछ अपडेट नहीं मिलिस हे। अगर आप मन के एकर बारे में अपडेट चाहिए तो सीजी के खबरी यूट्यूब चैनल में जुड़ सकत हा। ऐसे ही नवा नवा फिल्म के अपडेट एवं छत्तीसगढ़ राज्य हर जिला हर कोना के सही खबर के ठिकाना तो सीजी के खबरी ला अभी सब्सक्राइब कर लो, काबर कि आप मन के डेली के डेली नवा नवा वीडियो के अपडेट मिलते रहे। आप मन के मन में का है, ये फिल्म भी कोनो फिल्म के अपन चपेट में लेही या कंट्रोवर्सी विवाद जैसे मुद्दा खड़ा होही? अगर आप मन के मन में भी ये सवाल चलत है तो अपन विचार ला कमेंट के सेक्शन में जरूर लिख के जाओ। तो बहुत जल्द मिलबो एगो नवा खबर के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।